सब कोई के यीशु सहाय। मैं अपने मन के दोस्त बेकमैन टूटी सादरी बाइबल स्टोरी सीरीज के दूसरा वीडियो में अपने मन के आज फिर करके स्वागत करात हो। जिस प्रकार कल के टॉपिक रहा है यीशु के परीक्षा और वीडियो के अपने मन देख लेन सेकंड लगिन अपने मन के बहुत बहुत धन्यवाद देवत हो। और आज भी वीडियो के अपने मन अंत तक देखবেन, अच्छा से देखবেन बोल करके आशा करो ना, ताकि आज भी परमेश्वर के वचन के द्वारा अपने मन आत्मिक अनुभव मन प्राप्त करे लगिन पारबेन। आज के टॉपिक है के चार प्रकार के भूमि। बाइबल में हमने पहला मार्कुस 4 अध्याय ओकर 1 से लेकर के 20 पद के अंतराल में जे वचन है, जे दृष्टांत प्रभु यीशु मसीह अपन चेला सब के बतात रहे, जितने भी सुनैया मन के बतात रहे, ओहे दृष्टांत के हमने इस समय में देखबोई। और हमने आज भी ई वचन के द्वारा, ई दृष्टांत के द्वारा आत्मिक अनुभव अपन जीवन में हमने प्राप्त करबो। तो आवा हमने ई वीडियो के स्टार्ट करबो। जखन बड़का भीड़ जमा हो गेलै सेखन प्रभु यीशु मसीह सबे कोई के एकटा दृष्टांत बोले के लिए शुरू कर ली। और दृष्टांत इस प्रकार रहे कि एकटा बीज बोने वाला बीज बोए के खातिर निकाल ली। और जखन बीज बोते जाते तो बीज मन कोनो कोनो बीज मन आली के किनार में गिर जाते और जेके निकी चिड़िया मन आवाते और चुप चुप करके ले जाते। और कोनो कोनो बीज मन तो पथरीला भूमि में गिर गई और जहाँ की गहरा माटी नहीं मिले के चलते जल्दी तो उगले, लेकिन जखन धूप होले नो सेकन सब जल गई। आरो कौन कौन बीज सब तो झाड़ी मान में गिर गई और झाड़ी मान तो की होले उके जक्काड़ के एकदम होके ना दिले। और कौन कौन बीज मान तो भाल जमीन भाल भूमि में गिरले और जोनटा निकी कोनटा तो 100 गुना, कोनटा तो 60 गुना, कोनटा तो 30 गुना होले। आरो प्रभु यीशु मसीह सेकन बोलले सबे कोई के जे जेकर कान है वो सुन लो। सेकर थोड़ा देरी के बाद में एकटा चेला ओके पूछा थे, प्रभु जोन दृष्टांत तो बता ले उटा हमने नहीं समझ ले, तो बताओ नो हमने के समझाए देनो बोल करके बोला थे। सेकंड प्रभु यीशु मसीह उसके बता ले और बोला थे जोनटा निकी मार्ग के किनारे, जोनटा निकी रास्ता किनार में बीजटा गिर रहे उटा ओ सब लागेन बोल के बोला थे, जे निकी राज्य के माने स्वर्ग राज्य के वचन सुनेला लेकिन बुझिए नहीं पाएला। और बुझिए नहीं पाएला सेकर चलते की होएला कि शैतान आवेला आरो चुप चुप करके उकर मन से वचन के ले जाएला। सेकर पीछे जोन टन की पथरीला भूमि में जोन बीज सब गिर रहे उ सब ओ सब लागन बोल करके प्रभु यीशु मसीह उसके बता ली, जे निकी वचन सुनेला और आनंद से ग्रहण भी कर लेला, सुनेला मजा से, लेकिन सिकोड़ नहीं हो के चलते की होएला थोड़ा दिन के बाद में जखन उपद्रव होएला, जखन की परेशानी होएला, दुख आवेला, विपत्ति आवेला, सेकन एके बार उ छोड़ देला। उ सब वही सब लगन बोल के बोलाते जे सब निकी पथरीला भूमि में जोन बीज सब गिर है बोल के बोलाते। सेकर पीछे तीसरा में जोन बीज सब झाड़ी में गिर रहे उटा और सब लगे बोल करके प्रभु यीशु मसीह बता ले, जे सब निकी वचन तो सुने ना लेकिन दुनिया के संसार के चिंता धान के धोखा में आय करके उ सब दाब जाए ना और उ सब फल आने के ना पारे ना, उ सब अहे सब लागे बोल करके बोल। और चौथा में जोन बीज मन भाल भूमि में गिर रहे उ सब वचन सुने ना, सुने ना और हरा भरा हो करके उ सब उगे ना और फल आने ना, क्यों तो 100 गुना, क्यों तो 60 गुना, क्यों तो 30 गुना बोल करके प्रभु यीशु मसीह उसके बता ले। प्रभु यीशु मसीह आरो सबके एकटा बात बोल रहे जे जेकर कान है वो सुन लोग बोल करके बोल रहे। उटा के तो हुआ नहीं पूछे ना, लेकिन मैं अपने मन के शेयर करे के खोजा थी बात के जे हमने जुदी अपन आत्मिक कान टाके हमने जुदी ठीक नहीं करा थी, यानी कि इस मान टाके हमने जुदी ठीक नहीं करा थी तो हमने उकर आवाज के हमने सुने के लिए नहीं पारबो। यानी कि यदि सुनबोई होलो हमनी के जीवन में हमनी के समझ नहीं रही। माने हमनी एकटा वचन देखबोई जहाँ कि लिखा है इब्रानी 3 उकर 7 और 8 पद में, वह वचन बताएला कि अगर आज तो पवित्र आत्मा के आवाज के सुना this तो अपन मान के कठोर नहीं करबे बोल करके बोला थे। तो इस समय में जे वचन के दृष्टांत के हमने सुबह कोई सुन ली, वो वचन के दृष्टांत भी हमने के इस मान के बारे में हमने के बताते, यानी कि जोन भूमि चार प्रकार के भूमि के हमने पाली, वो चार प्रकार के भूमि टा हमने के हृदय है के हमने के हृदय टके यदि हमने अच्छा भूमि के समान में यदि नाई कहिला, हमने यदि अच्छा भूमि के तरह हमने यदि उठे के नाई सिंचीला, तो जितने भी वचन हमने के उस मन रूपी भूमि में सिंचाल जाए तो कभी भी उटा 60 गुना 100 गुना 30 गुना फल उगे के लगिन नहीं पारी। वरन इस प्रकार हुई जे जिस प्रकार कुछ तो राह के किनार में गिरले बोल के बोलाते, माने आली किनार में गिरले, कौनटा तो पाथरीला भूमि में गिरले, कौनटा जो झाड़ी में गिरले बोल करके जय प्रभु यीशु मसीह बता ले दृष्टांत में, और के में हमनी कर संगे भी आरो निश्चय कर होएला उस प्रकार, क्योंकि हमने अपन हृदय टके अच्छा से नाय कर के रखिला, हमने नाय से चीला, हमने नाय जुतीला हमने के हृदय टके, है ना। तो हमने के मजा से बनाए के लगी माने भूमि टके, हृदय रूपी भूमि टके मजा से बनाए के लगी, अच्छा भूमि बनाए के लगी माने होले है उटा फाल होगी माने, है ना। नहीं तो शैतान अभी जिसन की आली के किनार में गिर रहे जोन बीज मान उठा के चराई आए के चिप के ले गए, माने शैतान उठा के छीन करके ले जाए माने, और जोन टनी के पथरीला भूमि में है गिर रहे उठा जल्दी तो उग गेले, लेकिन झाड़ ना पकड़े के कारण से की होले कि उठा एकेबारे बहुत रकम के टेम्परेचर आले और उठा के एकेबारे खत्म हो गए माने ऐसा। और कोनो कोनो तो झाड़ी में गिर रहे जोन टनी के संसार के चिंता मन में एकदम धन के धोखा मन में पाइड करके उ परमेश्वर के उ राज्य कर बचान के भुला जाएला माने और छोड़ देला माने, इस प्रकार होएला माने। तो वह लेकिन हमनी के हृदय रूपी जमीन टके अच्छा बनाए के लगी माने, है ना, अच्छा बनाए के लगी। जितने हमनी परमेश्वर के वचन सुनीला, है ना, उकर वचन के हमनी ग्रहण करीला, सेकन हमनी के हृदय टक किस प्रकार हमनी बनाए है उठा के हमनी के ध्यान करे के लगी, है ना। तो ई वचन के द्वारा यह कुछ हमनी के बताए के लगी हो जाते है ना प्रभु। तो जब जब अपने मन ई वचन के पढ़बेन सुनबेन या तो क्यों सुनाए या तो इस समय में जे अपने मन वीडियो के द्वारा अपने मन प्राप्त कराथेन, तो अपने मन निश्चय कर अपन हृदय रूपी जमीन के बारे में जरूर सोच करबेन। बहुत बहुत धन्यवाद देतो जे आज भी अपने मन ई वीडियो के अंत तक देख लें। कल भी एक नया वीडियो के और एक नया टॉपिक के साथ में हमने मिलबोई, तब तक के खातिर अपने मन से विदा लेत हो। साथ ही अपने मन के बताए के लिए खोजात हो जे अगर यदि अपने मन ई चैनल में नतून आए हैं तो चैनल के जरूर सब्सक्राइब करबेन और अपन छुआ मन के भी ई वीडियो मन के शेयर करबेन, बताबेन, दिखाबेन, ताकि अपन छुआ मन सब जाने के लिए परमेश्वर के वचन मन सरल रूप से मैं अपने मन के साथ में पेश करके खातिर प्रयास करात हो। आशा करात हो अपने मन सपोर्ट जरूर करबेन। तो बहुत बहुत धन्यवाद फिर से अपने मन के यीशु साहब। जिसके कान हो सुन ले, जिसके आँख हो देख ले, ओ जिसके कान हो सुन ले, जिसके आँख हो देख ले, ओ बोने वाला बीज बोने चला, बोने वाला बीज बोने चला चला, बोने वाला बीज बोने चला, बोने वाला बीज बोने चला।